शहर के महराजपाड़े में न्यू मलानी हाउस के वेझो रहंदड़ 54 सालन के अमृत आचार्य वल्द रविशंकर आचार्य अॼु ॾींहं जो पंहिंजे घर अंदर कमरे जो दर बंद करे पंहिंजे लाइसेंस वारे पिस्टल सां फायर करे पंहिंजी ज़िंदगी जो ॾीओ उझाए छॾियो। मरहूम मिठी शहर में LPG गैस जो कारोबार कंदो हो। मरहूम जी कंहिं सां बि को दुश्मनी न हुई ऐं मरहूम जो वालिद रविशंकर आचार्य मिठी शहर जी नेशनल बैंक जो मैनेजर रही चुको आहे ऐं बिरादरी जे तमाम मोतबर शख्सियत आहे। अफ़सोसनाक वाक़े जो ॿुधंदे ई घर में रोड राड़ो पइजी वियो। समूरा यार दोस्त ऐं मिट माइट मरहूम जे तरे ते पहुची विया। मरहूम के शाम 7 वॻे मिट्टी जे कब्रिस्तान में अग्नि संस्कार कयो वेंदो। मरहूम सोगवारनि में माउ पीउ 3 भाइर 2 भेणियूं ऐं 4 पुट छॾिया आहिनि। जॾहिं त ख़ुदकुशी जो को कारण मालूम न थी सघियो आहे। घर में इहो ॾींहुं ख़ाली नाहे जॾहिं को ख़ुदकुशी जो वाक़ियो पेश नाहे आयो। अक्सर वाक़ियनि में दिमाग़ी तवाज़ुन दुरुस्त न हुजण जो सबबु ॼाणायो वेंदो आहे। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स जे लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं हा बेल आइकन खे प्रेस करणु न विसारिजो त जीअं असांजी हर नई अचण वारी वीडियो तव्हां ताईं पहुची सघे।